जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। हमन हो गेन तैयार, अब जात हन गाँव तीजा बर। तीजा मनाए हन। दिव्यांशी, तहूँ जात हस? तहूँ जात हस? जाबो संगवारी हो, एदे हमर बैग पैक हो गे हे, एदे। अउ दिव्यांशी का बांध डारे हे, देखत हे। ये हवे ना, रोवत हे, कैसे खींचत हे, देखा एदे। आ, मत ना रे। संगवारी हो, हमन पहुंच गे हन कोटा। अब एदे मोर मिलिस हे सहेली। कैसे? बता ना। एदे। हाय। ये मोर सहेली हे, हमन ना एक साथ पढ़े हमन। अदे अब ये जात हे, एदे जीजा आगे लेगे ला। वीडियो बना दे। कर देबे, हाँ, एकरो मोबाइल ले। ये ठीक है। ये मन जाही कती, अउ हमन जबो दीदी जात हे, एदे जीजा आगे लेगे ला। वीडियो। अउ हमन जबो दीदी बर। हाँ, चल ठीक है, बाय। बाय बाय, टाटा संगवारी हो। बाय बाय। बाय बाय। बाय। पहुंच गेन गोबरी पाठ, एदे मन दीपांशी बैठ गे, मोर छोटे वाला भाई आइस हे। मैं खरीदे फल्ली। खीरा थी। मैं खरीद लिया फल्ली एदे, अब जात हन। प्रियांशु, काकर साथ बैठे हस रे? मामा साथ। तेरे मामा साथ बैठे हे। ताले पकड़। अब जात हन संगवारी हो हमन घर। हैं? पहुंच गेन हमन घर। अपन मायके पहुंच गेन हम। ये दीपांशी जावत हे। मैं भी अंदर घुस गया। ये देवन का का करत हे। पहुंच गए। का सुख होए, धनिया सुख होए। ये दे। देखा, घर में आवो, बैठा, पानी वाला कहिके नहीं पूछत हे। सीधा, सीधा फल्ली मांगत हे वह। ये दे। प्रियांशु फल्ली धर के आए हे अपन नानी मन बर। पानी देवन वा, जल्दी वो। छींचे बर तको पानी नहीं हे वा। अरे पानी देवत हे। खुश रही, आनंद रही, मस्त रही, जल्दी मोर भतीजिन भतीजा ला। हाँ। गोड़ धो लेथन संगवारी हो, ये दे गाँव आथन त इसने पानी देथे। तो सब तो बैठे हे, दे अम्मा, पाँव परत, पाँव परत दीदी। आनंद। आ, देखा, दे। आए यार, रुक ना, ओ चल। पहुँच गेन घर, सब कोई खुश हे। अउ कोन कोन कति कति बर हे। वाह, देख झन भाभी आवत हे, बर्तन मांजत हे। ता तुमन अब पानी मांगत हो भैया, अब क्या काम है, हमर घर के पानी अउट गे हवय। देखा संगवारी हो, मोर बर पानी अउट गे हे कहत हे। अरे पानी दिस हे, पानी पी लेथन। ए भाभी, दीपांशी ह लइका ल धर के नाचत हे, वो कहत हे, "देख दादा, गिराबे झन, एको ठन लइका कहत हे, लइका ए दाई, ए दाई।" आ देखा तो वो कइसना हे, ओकर रिएक्शन का हे? ए, ऊ पगली ह। ए दाई, ए दाई, भागे, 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 भागे। वो खुश हे भाई। दे। कुछ दिन बाद अउ छोटकुन लइका खेलाबो, कइसे? ले डांस करके दिखा दे। अउ स्वादिष्ट तो रोवत। अपन मइके जाए बर कतका खुश। हाँ, खुश हे, आज जात हे वो। पाँव परत हे ओदे। हाँ? मैं पाँव पर, ओ डब्बा धर के जात हे तो मैं पाँव परत हे कहत रहे। आवे दे, दे मन। ए दाई, बेचारा मन ह का करबे? देखत हस दे। देख। चला ना, तीजा के शॉपिंग करे जाबो, हाँ? तीजा बर लुगरा नहीं लेवत हन। तैं करवाए हस, सती। तुमन हमर बर ले गई ना, अपन बहिनी ला। देखत हस संगवारी हो, रहिथे भाटापारा म, देखत हस कइसे बतावत हे। तैं भांचा बर पैसा दे हस? कहाँ दे हस? एक झन बस दे हस। अकेला अकेला खा लेता है। तोला खा ले केहे हंव, त तो नहीं खांव केहे हस, त खा लो। हैं? सलोनी देखा। प्रांशु अपन मामी के लेखावत हे तो। हो गया, हो गया। देखो, देखो संगवारी हो, ये दे मस्त। ए भांची, हमर छट्ठी बर लेबो, ए भांची कपड़ा। मोर भतीजिन के बेटी आई है, है ना? छट्ठी बर अच्छा जैसे लेबो। ये दे। नानी बना दिस हे। नानी नहीं। छट्ठी बर लेबो ऐसे भी। छट्ठी बर तोर मामा मामी मन लेही ना दिवांशी। अभी तो नानी मन नाना नानी बर गुसिया। तोर नाना कहिबे जा। तोर नानी अम्मा कहिबे, नाना कहिबे। भाभी। तोर नाना कहिबे। भाभी मंझली वाली। ये अम्मा है। और बुआ है। कंघी करावत हे। ये अनिता है। तेन बैठे हैं सब कोई में। अरे संगवारी हो, ए ना बोहे बर ए दे एकदम से। ए वो, पाडर दे ले तो पा। देखो संगवारी हो, एक ठो भी नहीं डर्रावा, ये दे इतना छोटे लइका हा, तब वो बोहत हे वा, ये दे। ये दई, दिखा, एक चेहरा दिखा, उधर पीछे का। ये दे। ये खुश है। ये भी खुश है संगवारी हो, देखा था ये दे। संगवारी हो, अभी हो गए हे रात, अउ बज गए हे 8 बजत हे भाई। का हो गया? आप कसा जथे, हाँ। दर्द दे लगथे एकदम से। तोर पैर है ना, वो अपने आप मोटा जथे, तहाँ सुखा जथे। सही दे। त का रखे हस अम्मा? का? मूंग दाल। ये मूंग दाल ला का करबे? ये मूंग दाल ला दाल खाए ला, बरा बनाए बर। मुंगौड़ी तको तो बनथे संगवारी हो, मूंग दाल अम्मा। हाँ, बाचा। सब दरे सब। हाँ, एला दर के लाए हन। अब एला तिहार आथे त बरा बनाबो। उपास रखबो, फरहार करबो त मूंग संगवारी। बरा बनाबे। बरा बनाबो। हमर घर तो बरा बनी संगवारी हो, मूंग दाल के बरा बनी। खुरमी, सलौनी सब बना डरेन, भजिया सब। सब बन के, मन सब बना डरे, मोर आए के पहिली पूरा कंप्लीट कर डरे हे। चला देखन का करत हे तीबा। का सब्जी बन गे वो? भाजी, करमत्ता भाजी। भाजी बन गे, भात बन गे। दिखा तो सब्जी लाओ। भाजी सब्जी बनाए सब। एकदम गरम हे, तो भाजी सब्जी बनाए हे, सब भारी हो ये दे। मस्त खुशबू आथे, बघारे हे तेन। भाजी सब्जी बने हे, अभी दाल हव बचे हे का? दाल बनत हे, खाबो खाना तब। का का करत हो? तो संगवारी हो, आज के हमर वीडियो इतने तक। अच्छा लगे सोई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो।